मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआ। रोजे घूमैले जारी सारा सागे रसता में छै खूब मकैया गे रोजे घूमैले जारी सारा सागे रसता में छै खूब मकैया गे तोर होठ के ललिया चाट जैतो गे जे मनवी से देबो मकई में फेर लेबो जे मनवी से देबो मकई में फेर लेबो हमरा से न छोड़ी तू डरे तोरा मकई में ना हम छोड़े ठोर फटर पटर गरियाबे गे समान के ना बनियाबे जब चढ़ल जवानी छोटी पे देबो के मकैया के बार छोरी पड़े जाइतो घूमैले जाइले निकल जाइतो हे गे जे मनवी से देबो मकई में फेर लेबो हे गे जे मनवी से देबो मकई में फेर लेबो सुनली गे खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआ। छौरी तू आटा करबो जवानी के साटा हम पागल छिए के छौरी करबो जवानी के साटा एने ओने के बतिया जाइले न गे पवन से दिल लगाइले न गे हे गे ठंडी महीनावा कट जाइतो हे गे जे मनवी से देतो अकल सवा फेर लेतो जे मनवी